गुड मॉर्निंग, अस्सलाम वालेकुम दोस्तों। मां जंहिंमहिल बि मिनसा खे स्कूल में छॾे ईंदो आहियां त वरी गाॾी खे चेक कंदो आहियां। ऐं गाॾी अॼु बिल्कुलु हाणे तव्हां ॾिसो त रेडी थी वई आहे, मतिलबु कलर जे लाइ रेडी आहे। हिनखे हाणे सुभाणे न परीहं 2 ॾींहंनि खां पोइ कलर थींदो। हिनखे कलर खां पहिरियों जेको अस्तर चवंदा आहिनि उहो लॻी चुको आहे, पर मूंखे हिकिड़ो टायर हिन जो थोरो हवा घटि पे नज़र आई। असल में ग़लती मुंहिंजी आहे, मां हिनखे ग़लति जॻह ते बीहारे छॾियो आहे, रैम्प ते चढ़ाए छॾियो थी मांसि। बाक़ी गाॾी तयारु आहे, इनशाला 2 ॾींहंनि खां पोइ कलर ते वेंदी। ऐं हिन जो कलर जेको आहे उहो पर्पल आहे, पर्पल थींदो हिन ते कलर। ऐं सुठो कलर था करायूंसि, मतिलबु थोरो महांगो ऐं सुठो। अक्सर हिते गाॾियुनि जा टायर पंचर हूंदा आहिनि। हे ॾिसो, हिन जो टायर पंचर आहे, हिकिड़ो पोयों टायर बि पंचर अथसि। हिन जा त 2 टायर पंचर आहिनि। हे त वीचारो फासी वियो, मतिलबु गाॾी त हली नथी सघे। अस्सलाम वालेकुम दोस्तों, मां इमरान चंडियो। अॼु पंहिंजो वरी ब्लॉग स्टार्ट कयूं पिया। ऐं अॼु हिन सीट ते वेहण लाइ मूंखे थोरी देरि थी वई आहे, छो जो टाइम तक़रीबन 9:15 थी विया आहिनि। मिनसा स्कूल वञी चुकी आहे, पर अॼु मां मिनसा खे चयो त मिनसा अॼु तुंहिंजी बर्थडे आहे। कूड़ में चयोमांसि, पर हू सच सम्झी हली वई आहे, वॾी ख़ुशी सां स्कूल वई आहे। जंहिंमहिल मोटंदी वॾो मसइलो कंदी। बहरहाल इन ॻाल्हि खे बि ॾिसंदासीं। ऐं अॼु असांजे शोरूम ते कुझु टिकटॉकर बि ईंदा, मतिलबु उन्हनि खे दावत ॾिनी आहे असलम भुट्टो ऐं एजाज़, त बाबा ठीकु आहे, असां तव्हां सां टिकटॉक ठाहींदासीं। उन्हनि पाण मैसेज कयो त भई असां चऊं त तव्हां सां गॾु टिकटॉक ठही सघे थी, त हिननि चयो ठीकु आहे, तव्हां अची सघो था। सो अॼु उहे बि ईंदा। ऐं पंहिंजे सभ खां पहिरियों ॾिसंदा आहियूं असां चैनल खे त किथे कॉपीराइट वग़ैरह त न आयो आहे, छो जो मां चवंदो आहियां त सुबुह सां जंहिंमहिल बि तव्हां उथो, जेकॾहिं तव्हांजो पंहिंजो चैनल आहे त सभ खां पहिरियों कॉपीराइट चेक कंदा कयो, छो त थी थो सघे तव्हांजी म्यूज़िक जी क्लिप या वीडियो क्लिप लॻी वई हुजे। इन जे करे छो जो तव्हां सॼी राति सुम्हो था त तव्हांखे ख़बर न आहे त सुबुह जो छा आहे। उथण सां पहिरियां जीअं गाॾी में पेट्रोल ऐं पाणी ऐं ऑयल चेक कंदा आहियो न, ईअं ई जेकॾहिं तव्हांजो चैनल आहे त सभ खां पहिरियों कॉपीराइट चेक कंदा कयो। ठीकु आहे, त असां बि ॾिसूं था। ओके, अॼु असां वटि हिकिड़ो शोरूम ते दोस्त आयो आहे, राजा राजपर, मसरूर राजपर असांजो दोस्त आहे। उनजो लॻे थो दोस्त माइट आहे, बल्कि पाड़ेसरी आहे। ऐं असलम भुट्टो ऐं एजाज़ बुर्डे साहिब सां अॼु चई त यार मुंहिंजा फेवरेट आहिनि, उन्हनि सां टिकटॉक ठाहिणी आहे। अब भाई कीअं अचे दोस्त ॻोल्हे भला शोरूम? साईं बसि साईं एजाज़ साहब सां फ़ोन ते ॻाल्हि थी हुई, पोइ साईं मूंखे लोकेशन ॿुधाई, लोकेशन शेयर कई, पोइ उन लोकेशन ते मां अची ते पहुतो। साईं जी महिरबानी। पोइ टिकटॉक ठाही आहे भला तव्हां? हाँ, साईं सां गॾु टिकटॉक कंहिंसां ठाहियो? धर्मेंद्र सां ठाहियो या अमिताभ बच्चन सां? साईं सां धर्मेंद्र साहब सां ठाहिणी आहे, साईं सां ठाही आहे असलम साहब सां। असलम साहब सां ठाही, अमिताभ बच्चन सां? बिल्कुलु बिल्कुलु सही, इंशाल्लाह। तव्हांखे मुबारक हुजे साईं। इमरान कोई भरतर है रिकॉर्ड कोन अच्छा बा कयो। हां, इन ज्ञान तो सर्वर शुरू थी वेंदी। 1 1 2 3 कहां बि अचो 1 2 3 पाण ही आवाज ईंदो त वरी 2 3 बोलिया मानी बोलिया तू बेटा तू ना साईं के मां ताते बियो तू वेही रहो जी फैन में नहीं मां सही कयो, मां सही कयो। तू वेही दे बुध न तू वेही त सही तू पे करे वेही त दे मतलब सही न मां हितो थींदो होडे न अच वे तू हिन खे कुछ चए न सही ता वाली साईं जे कोले त तरक़ी करो करी तो पो तू पोयो अच साईं ता वरी मूंखे चयो मां साईं वारा खे चयो। हां बोलिया 1 2 1 2 बोल पुट कोई प्यारो लगी। और मुझे थी अच्छी हुई। और मिनसा के लिए आज सरप्राइज है। हाँ आज मुझे बर्थडे और तेरी बर्थडे आ कितरो केक होनो वडो एडो। हाँ पक्का के बुलाया तई फातिमा भाई दोस्तन के बुलाया तई। हाँ सच बताओ। हाँ हल बर्थडे किथे क्यों? पार्क पार्क में? हाँ
चवाती थी तू मूंखे हर रोज़ वठी हलवा छुट्टी जे टाइम जिते वठी हलंदो आहे पक हाँ स्टार मिलियो अथई ॾेखार हाँ ॾेखार ॾिसां ओड़े हा स्टार कंहिं ॾिनो अथई टीचर चीटर मिस मिस ॾिना आहिनि हाँ हाँ मिस खे ॾसेई त मुंहिंजी बर्थडे आज हाँ सच ॿुधा हाँ सच्ची पक अरे पप्पा के छोके जी भी बर्थडे आ मां छा कयां मुंहिंजो खानदान मुंहिंजो खंदा अॼु असां वारो दोस्त घरों हे सूप ठारायो आहे सब्जी जो सूप आहे ऐं माशाल्लाह हे भरियो पियो आहे गरम गरम पाए ऐं उन सां गॾु सिर्फ़ु ईअं न मतिलबु हे मसाला हे सभु खणी आयो आहे ऐं हे ॾिसो हे जाल बुढ़ो साहिबु बाक़ाइदा पसीना निकिरी आया अथसि पघर निकिरी आया अथसि गर्मी में अब हे तूं पाण ठाहिया सर हे बिल्कुलु घर में वीचारी बेगम जी महिनत आहे अच्छा माशाल्लाह यार टेस्ट आहे ज़बरदस्त उनखे चयो दोस्तनि खे पियारणो आहे सो बस इहो भाभी खे चवंदो कर कॾहिं कॾहिं असां पींदा सर बिल्कुलु इहो ड्यू थियो तव्हांजे मथां हाँ को मसलो ई न आहे छो जो असांखे इहो ठाहिण न ईंदो आहे बाक़ी हिकिड़ी ॻाल्हि हिन में आहे हिते त असांजो असलम भुट्टो दोस्त उनजो उनखे असां यादि कयो प्रोग्राम हुयो यादि कयोसीं पर उनजी जेका पीटीवी ते रिकॉर्डिंग आहे सो उन वारे सां गुमशुम लॻो पियो आहे बहरहाल उनखे हींअर पीअंदे वक़्तु बि यादि असां कयूं था असां असलम भुट्टो खे यादि कयोसीं उन जॾहिं पीटीवी ते रिकॉर्डिंग आहे ऐं उनजो हिसो पियो आहे पर अॼु असां हिन हिसे खे न छॾींदासीं असां पाण पी वेंदासीं छो जो ग्रेवी भी पींदासीं ग्रेवी भी पी वेंदासीं वरी ॿिए दफ़े पीअंदासीं सर इंशाल्लाह ओके ओड़े मिनसा शर्माए छो थी अॼु तयार थी वई अरे हाँ यार अरे वाह वाह अॼु तो छा आहे बर्थडे आहे हाँ हल फ्रॉक तो ॾेखार उथी बि ॾिसां फ्रॉक तो ॾिसां न हल थोरो परते थी बि ॾिसां ओड़े वाह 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 मिनसा जो फ्रॉक आहे हल मिनसा जी स्पेलिंग ॿुधा नाले जी अरे हाँ अॼु सही थी ॿुधाए मिनसा दोस्तों अॼु असां मिनसा जी बर्थडे पिया कयूं हे मिनसा वेठी आहे मिनसा हैप्पी आहे अच्छा यस हाणे हे छा आहे निमको चिप्स और हे छा आहे केप और मिनसा केप पाईंदी आहे ॾिसां और हे मिनसा केप बि पाईंदी एंजल लॻे थी सफ़ा ऐं दोस्तो असां बि वठी आया आहियूं जेके केक ते लॻाईंदासीं वरी हुनखे बाहि सां ॿारींदासीं मेणबतियुनि खे हे केक सभिनी खां पहिरियों कंहिंखे खाराईंदी आहे कंहिंखे खणेसि भालू खे ॾिसां ॾिसूं अरे वाह भालू खे खाराईंदी पहिरियां भालू जो नालो छा आहे बालू इहो भालू तोसां ॻाल्हाईंदो आहे अच्छा तेज तेज अब हे सालगिरह जेका आहे मिनसा जी न उन पंहिंजी डेट ते कोन्हे ठीकु आहे पर मिनसा चयो त मुंहिंजी सालगिरह कयो ऐं मां न त मां तव्हांखे मारींदमि असल में मिनसा जी हिकिड़ी दोस्त जी सालगिरह आई ठीकु आहे जेका वरी मिनसा बि ॾिठी त मिनसा चयो यार हाणे मुंहिंजी बि सालगिरह करणी खपे बलून तो फाड़ियो और बलून तो फाड़ियो टा टा ठा ओए मिनसा का फाटे तो ॾिसां फाड़े थी अरे मिनसा किरी पई मिनसा चक्कर अरे न तो फाटे मिनसा का फाटे अरे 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 न तो फाटे तो दोस्तों कीअं लॻो तव्हांखे अॼु जो व्लॉग ऐं तव्हां ॾिठो त मिनसा जी सालगिरह सां केक कईसीं ऐं गरम गरम सूप तव्हां ॾिठो ऐं हालांकि 2 ॾींहंनि खां मां ॾिसां थो त सीउ थोरो मोकिलायो आहे कराची मां घटि थो पए मतिलबु मां सुबुह जो टाइम हूंदो आहे त वरी थोरो खणी सीअ खां बचिबो आहे पर हाणे त मां राति जा 3 था थियनि हिन महिल जाॻां थो ऐं ब्लॉग खे ख़तमु करे मतिलबु एडिट पियो कयां सो
बहरहाल सी मोकिलाए पियो ऐं सालगिरह तव्हां ॾिठी मिनसा जी। इहो जेको ॾींहुं हुयो इहो मिनसा जो बर्थडे ॾींहुं न हो, बसि ज़िद में थी वई। जेकॾहिं मां न कयां त इलाही मतिलबु तंग करिया, परेशान थिया, सॼो ॾींहुं वेठी चया पप्पा मुंहिंजी सालगिरह छो न थी, मुंहिंजी सालगिरह छो न थी। सो असां सालगिरह कईसीं ऐं उमेदु आहे त तव्हांखे ब्लॉग पसंदि आयो हूंदो। ईअं पंहिंजे भाउ खे सपोर्ट कंदा रहो ऐं सब्सक्राइब कंदा रहो ऐं मां तव्हांजे लाइ सुठा सुठा ब्लॉग ठाहींदुसि। इंशाल्लाह वरी पाण मिलंदासीं ॿिए ब्लॉग में, तेसिताईं पाण कयूं था अल्लाह हाफ़िज़। पापा हुनजो केक खाधो आहे। छा पापा हुनजो केक खाधो आहे। केक अमा फ्रिज में पियो एतिरो ई हुयो न? न एक ही खाधो आहे। कंहिं खाधो आहे? मां त न खाधो आहे। एक ही खाधो आहे। अमा राति तूं खाधो न, सालगिरह पंहिंजी कई हुई। मां थोरो इतना खायो और ॿियो खाधो।